जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। बिलासपुर के बिल्हा म जिला सहकारी केंद्रीय बैंक मर्यादित शाखा के खाताधारक किसान मन द्वारा बैंक के आघू धरना प्रदर्शन करे गइस। 100 खाताधारक किसान मन हस्ताक्षर करिस। बैंक म कई समस्या के निराकरण करे बर बैंक के गेट बंद कर घंटों बइठ के समस्या ल लेके निराकरण के मांग करिन। बैंक अधिकारी प्रतिनिधि ल प्रमुख समस्या के निराकरण बर ज्ञापन सौंप के अपन मांग रखिन अउ प्रतिनिधि के संग बैंक के अव्यवस्था ल निरीक्षण करिन। जिला सहकारी केंद्रीय बैंक मर्यादित शाखा बिल्हा के अलावा दगोरी, बरतोरी अउ सेवार म बैंक शाखा खोले के मांग करिन। बैंक के कई कर्मचारी के द्वारा भ्रष्टाचार के शिकायत ले तंग होके सब्बो कर्मचारी के तबादला के मांग करे गइस। साथ ही सीसीटीवी, पेयजल, शौचालय के उचित व्यवस्था के घलो मांग करे गइस। 200 खाताधारक किसान के संग आप पार्टी के नेता सरदार जसबीर सिंह, संजय, रवि यादव, खगेश आजम उपस्थित रहिस। बैंक में दलाली बंद करो। बैंक में दलाली नहीं चलेगी। बैंक में दलाली नहीं चलेगी। हमारी मांगें पूरी करो। हमारी सबसे पहली मांग है कि मैनेजर से लेकर चपरासी तक सबके ट्रांसफर हो जाए। आज सिर्फ ट्रांसफर मांगत हन। ये भ्रष्टाचारी अगर एमन करे हे, तो एमन के सस्पेंशन होना चाहिए, बर्खास्त होना चाहिए, नौकरी से होना चाहिए। पर हमन नहीं मांगत हन, वो भगवान एमन ला सजा दे। पर कम से कम और बाकी आप हेड ऑफिस आइए, ये सब और यहाँ टॉयलेट इतना अंदर है सर, आप देख लीजिए। सर, आप रिक्वेस्ट है।